अस्सलाम वालेकुम या अली मदद। जिए सिंध, जिए लतीफ़, जिए लतीफ़ जी धरती, जिए लतीफ़ जी ॿोली। मां तव्हांजो पंहिंजो भाउ सत्तार लाल उर्फ मज्जू। दोस्तो, जीअं त नई सिंधी टेली फिल्म जी असां रिकॉर्डिंग करे रहिया आहियूं। फिल्म जो नालो आहे पत्थर दिल। हिन फिल्म जो जेको डायरेक्टर आहे तव्हांजो पंहिंजो भाउ सत्तार लाल मज्जू, ऐं ॿियो डायरेक्टर आहे मुंहिंजो शागिर्द प्यारो अली रज़ा मैसर साहब। ऐं हिन फिल्म जो जेको राइटर आहे सिंध जो बहितरीन राइटर वज़ीर जमाली साहब। ऐं हिन फिल्म जी जेकी असांजी कैमरा वर्क ऐं जेकी रिकॉर्डिंग कंदड़ आहे असांजे सिंध जो नाले वारो कैमरामैन वाजू कलोड़ो उर्फ वाजिद कलोड़ो, उहो आहे ही। ऐं असांजो सिंध जो नाले वारो अदाकार बहितरीन इंसान मुंहिंजो यारनि जो यार, मुंहिंजो ईअं सम्झ प्यारो भाउ इम्तियाज़ सुहाग हिन फिल्म में हिकु बहितरीन कैरेक्टर करे रहियो आहे शेरल जो। ऐं असांजा ही दोस्त अली नवाज़ सोलंकी बहितरीन अदाकार आहे, पंहिंजो अज़हर भुट्टो लाड़काणे जो बहितरीन अदाकार आहे। हे कामरान जमाली दादू खां आयो आहे। ही खोसो साहब, इहो पंहिंजो छा नालो खोसा तुंहिंजो बि कामरान खोसो, हीअ असांजे लाड़काणे जो आहे। जंहिं बि दोस्त खे फिल्म में कमु करणो हुजे असांजी फिल्म पत्थर दिल जी रिकॉर्डिंग जारी आहे। ऐं हिन फिल्म जे जेको असांजी इहा वीडियो इन ते नंबर हूंदा, मुंहिंजो बि नंबर हूंदो, हिन पंहिंजे डायरेक्टर जो बि नंबर हूंदो, ऐं इनशाला उनखे बहितरीन कैरेक्टर मिलंदो। अचो भाउ इम्तियाज़ सुहाग तव्हां सां कुझु ॻाल्हाईंदो। अस्सलाम वालेकुम संगत या अली मदद सभिनी खे। हिन वक़्तु भाउ सत्तार लाल उर्फ मज्जू तव्हांखे ॿुधायो त रिकॉर्डिंग हले पई। पत्थर दिल जे नाले सां ड्रामो आहे, वज़ीर जी स्टोरी आहे। वज़ीर असांजो दोस्त आहे, ॾाढो भलो इहा फिल्म लिखी अथई। असां सां गॾु आहे वाजिद कलोड़ो साहब, अलाह हयाती ॾेसि। कंहिं बि दोस्त खे हिन फिल्म में कमु करिणो आहे त इनशाला मां बि उन्हनि सां गॾु हूंदुमि, ऐं असां सां ॿिया बि सिंध जा नाले वारा फ़नकार गॾु हूंदा त ज़रूरु हिन नंबर ते कॉन्टेक्ट कजो जेको बि असां सां राब्तो करणु चाहे।